से केकरा से प्यार करत रहले के ओकरा के छोड़ के चल गेल सन। ई सारा लइका ना होकबे करल सन ना तो अगला पैदाइशी कहनी के ना खाली यूज करके लेकिन के छोड़े के हाल जाने लसन। माने ई नहीं के पता कि लेकिन के ऊपर कितना का गुजरत है का ना कितना टूट जाली सन लइकी एहनी के ना हम ही ठीक बनी खाली लइकन के यूज करी ना 4 दिन खातिर ओकरा बाद टाटा बाय कर दी ना। अरे यार ऐसा ठीक बा ना दिल लगा के का बर्बाद होके के बा आ सरवन के का पता लगी कि दिल टूटला के का दर्द होला हेनी के हम बताते नहीं कि दिल टूटला के का दर्द होला। आ चलो अपन थोड़ा ना मजनुआ को बना लेता नहीं कहाँ से के पैसा आजकल ख़त्म हो गल बा हमारे पास। जब तक से वो पैसा ना दी तब तक से हमार खर्चा कैसे चली वैसे भी शॉपिंग करे के बाटे सावन आइए गल बाटे। चलो बुला कर उनका हेलो कहाँ है वो देखो जान जल्दी आओ तारा के पता बना तोरा से बिना मिले हम ना रह सके ना। आ सुना ना थोड़ा पैसा ले ले कहाँ खातिर अब क्वेश्चन करबा हमरा से तू देखा सावन आ गल बाटे कपड़ा कपड़े ना लेम का ना ठीक बाटे तू जल्दी आवा तारे से एज के बात करम ठीक है। आज पैसे ले ले ठीक बाटे एकरा के कहल जाला पागल मजनू। देखा एक बार आवाज उठनी आ तुरंत कुत्ता नियन दुम हिलाते आ हमरा भी आज वो पैसा के पास इंतजार करतनी आ देखो तनी हमर मजनू कब आवे। वैसे भी कहल जाला ना जैसे लड़का बेवकूफ़ बनावला सन लड़किन के वैसे हम लड़कन के बेवकूफ़ बनाएला खाली उंगली पर नचाई ना उन्हीं के और उन्हीं के कुत्ता के तरह हमार सुंगते सुंगते हमार पीछे पीछे घूमे लगता मैंने क्या जानता सर हमारा उन्हीं के संगे खाली टाइम पास करता कहाँ से कि लड़का हकबे करे गंदा नाली के कीड़ा कौन बात नहीं हमारा से क्या मतलब है। वैसे भी हम केहू के जल्दी दिल पे ना लगाए ना ऐसे हमके पता बा के बाद में रोए के पड़े खाली खा पिए ऐश करा अब बाद में टाटा बाय तू अपना घर और हम अपना घरे रह का भाई आज अभी तक आए ना इतना देर तक कबो ना करता ना कौन बताए उठ जल्दी का हो जाने जे बैठल बालू। हाँ हमके पता रहा तू जरूरी आई बा तो तू फोन कर देबू हम ना आई ऐसा तो हो ना सकेला कैसे कि सच्चा प्यार कैले ही एकदम तारा और क्या हमके पता बा तू हमसे उते जान से भी ज़्यादा प्यार करना इसे तो हमू तारे से प्यार करना बाइक के लेकिन के तरह तारा के धोखा ना दी ना तो उहे ना कहनी हाँ कि तू बोलावा हम ना आ जाइए एकदम। अच्छा सुनो ना जन मंगल इतना लेके आल हवा तू मांग देबू हम ना लेके आ जाई काहे ना लेके आ जीबो। सच्ची यार तू बहुत ज़्यादा हमारे से प्यार कर ला हद से ज़्यादा एकदम प्यार कर लेना तमाने एकदम के प्यार में पागल हो गई बाकी लेकिन के तरह नहीं कर तू बहुत ही अलग बारा सबसे अलग बाकी लेकिन तरह का हम अब कितना प्यार करता है ना ऐसा कोनो बात नहीं के तो पहले कह लेके कि- थोड़ी हवा जो कह ना प्यार करता ला अबे पानी में कूद के जान दे दही ना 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 जान देख वक्त आई तो ये दी है अब ना अभी तो तू खाली हमारे से प्यार कर ठीक गाना इतना बेचैन का है अब बेचैन नहीं की अब दो चार बात कर लेती जाओगी आराम से तनी देखो ई पाम के बात किसी बारेला ना ना खिसिया हम मतलब ना खिसिया मत तू खिसिया देबू तो करा के बात देना कितना बाटे ना ये तना मेरी चाहिए ना 4000 अगर कम पड़ी तो तारे से मांग ले बाद में तब हम जाता नहीं काहे तना बेचैन बा कपड़ा खरीदे के बाटे ना यही से तारे से ना नया कपड़ा में मिलन दोबारा साउंड के जानते बड़ा टाइम चलता है इनके बड़े मस्त झकास हम कपड़ा ऑनलाइन बुकिंग कर ले बानी ठीक जा तब क्या करबो हम तो कने के ना तो चलती जा घूमे आज ना चलो ना घूमे चल आज ना जानता ला ना आज हम ना जा पाएंगे जानते बड़ा तू थोड़ा लेट हो जब घर तो मम्मी थोड़ा बोलेला तू हम ये नहीं खाना चाहत कि हमरा के घर पे मार पड़े ना ना तोरा के घर पर मार फिर नहीं के चाहत। हाँ तो ठीक है तो तू चला ना हमें एगो सहेली जाते ओकरा संगे जाएंगे हम शॉपिंग करे तो हम जाए हाँ तो जा चला तू घूमे वाले आउच
ठीक बा तू जा, हम कहनी ना तारे से बाद में मिलब। कुछ काट दल उसका? ना वो चीटी रही है। हमार चिंता मत करा, हमार सहेली आके हुई देखी तो कहीं मम्मी के नंबर पापा का ना कह दे। ठीक बा हम जाते हैं। ठीक बता रहे से फोन पे बात करम। ठीक बा। तारा का पता बा, तारा के ऐसे भगनिया कहाँ से कि दूसर आवते हुई ओकरो से मंगले बानी कहाँ से कि अकेले हमारे काम थोड़ी चली जब से हम 10 गो लड़कन के यूज ना करी ना। कहाँ से कि तहन जैसे ना भोला शक्कर पे ना लेकिन मर जाली सन और उन्हीं के अपन जान दे दे सन। वो लेकिन में से हम ना हैं कि जान दे दे हम के खातिर, हम जान लेवे वाला लड़की हैं। इसे तो उन्हीं खातिर यूज करे खातिर ये फार्मूला लगा बराबर। हेलो कहाँ रह गए तहारा के ना खाली तो मने वाला काम करवाला हमारा से। जान दिला ना कि हमरा के कितना अर्जेंट बाटे, तो जल्दी ना सकेला। देखा अगर नहीं बना तो हम जन खेत में पानी लगल बा ओकरे में कूद के जान दे दे। हाँ कह देता नहीं जल्दी आओ ना तो कह चल तार जान मर जाओ नानू। ठीक बा जल्दी आओ, रो मत मुँहत नहीं की। हाँ जल्दी आओ। एगो ई मजे बा कितना रवेला हमरा खातिर लड़की में। क्या हो जाने दे वालू ना आसमान में। हाँ तब क्या हाल चल रहा? हाल चल तो ठीक है बाटे। तुम इतना काहे के लेट कर दिला? जान तो ना कि हमरा के जग बा बहुत ही दूर है और कपड़ा उपड़ा लेने तो इतना टाइम लग जी, तब तो इतना लेट आइल हवा। तो लेट हम काहे नहीं आए में कुछ टाइम तो लगबे करेला। देखा अगर अगला बार से लेट करबे ना तो हम देखा है करे में कूद के जान देम जौन पनिया लौका ताटे। काहे खातिर जान लेट ना करो, जान मत दो। पक्का ना? पक्का सच्ची कह जाला कि सच्चा प्यार कहीं ना कहीं मिले जाला और हर लड़का एक जैसा ना होला सन, अलग होला सन। तू ना 1000 लड़का में से एगो खाली है अकेले बड़ा से जो तू हमरा से इतना प्यार करेगा। बहुत प्यार करने तारा से। सच्ची ना? हाँ। तो पैसे दो। ठीक बजे तुम पैसा अभी जाए तो तुम्हें जरूरी नहीं है ना? जरूरी कि बहुते बड़का जरूरी बा। हम इतना देर इंतजार करने सोचो कि हमार कितना नुकसान भइल होई। तो कुछ बैठ के बात कर ले हल जा। अरे हम मुवत नहीं की ना, बात करे के तो पूरा जिंदगी बनी ही बाटे। अब बार बार वो कपड़ा हमार बेच दी तो हम कपड़ा ना ले पाई। कपड़ा किसी भी दे जल्दी थोड़ा सा आयल बन जा, कितना दिन पर मिले आयल बन जा तो कुछ बात कर ले हल जा। नहीं कि कहाँ समझ आ रहा, तो हमारा का प्यार के भाषा तंचो ना समझ आ रहा लगा तो पका कर रख दी हमरा के। देखा का चाहता हम चल जी मसा ही रोते रोते नहीं रोवा जा ना, हम ठीक बता के देते हैं पैसा। कितना निकाला तो लगता कि इतना सारा पैसा लेके आए बड़ा था। जी ना अब हो जाए और कोनो दिक्कत ना, तब ठीक बात चली। ठीक बा तारा खातिर एगो और लेके लेंगे मोबाइल का गिफ्ट में। एक मोबाइल रहबे कर रहला, वैसे भी मोबाइल फूट गल रहला देखी। कोनो बात नहीं के दोनों मोबाइल से बात करम। ठीक बा ना? ठीक बाटे। तो हम चलो तनी जाए इतना तो गुता गुल बालू। अब का करी जन तला ना के घर साम लड़की है कितना तो अम्मा बाबू को पता बता के अगर थोड़ा लेट हो जाए तो लागे ना जगह आवे मारे खातिर हमरा के। अब जाए तो आ तारे से मिले खातिर काल मिलम पक्का। चल हाँ ठीक है जाई। ठीक है। एकरा के कहल जाला प्यार। देखा ऐसे ना प्यार करे के चाहिए। आजकल के हो प्यार जरा खातिर आदमी फांसी और जहर खा के मुँह जाना। एक से तो बढ़िया है ना बा कि इतना पैसा मिले और ऐश की ज़िंदगी जिए। हसन लेके खातिर ना हंसने करे के चाहिए। बड़ा उन्हीं के घमंड बना के उन्हीं के लड़की के नीचे रखेला सन और पैर की जूती समझेला सन। उन्हीं के ई नहीं के पता कि पूजा ना पैर की जूती ना नोक बराबर समझेली सन लड़कन के।